खानी तो कंट्री जदी लाखुची तू काई खाउछु बड़ बिड़ी तो खाउची अलबो खा कंट्री लाखी इमा सोइले सपना देखुची मु कहूची तू सोनी तो माडी सोनी अरे राती सारा पाला गाउछु दिन जाको सोउछु पुणी संध्या के आउर सोउछु दीपक आज्ञा चित्ते की सोउची मुह माडी की सो द कह ऊपर मुहा की सो तरकू केबे आसीबे नगर ए ओ केबे आसीबे नगर खोजा पड़िबनी मु पर आसी जे इमा ए बोपा भाई दियोर मु एयाडे आछि बोलो ए तांका कथा मने पडुची मा खाइले तंटीरे लागुची सोइले सपन देखुची खाइले तंटीरे लागुची सोइले सपन देखुची केबे आसीबे नगर केबे आसीबे नगर केबे आसीबे नगर केबे आसीबे नगर ए तांका कथा मने पडुची मा खाइले तंटीरे लागुची सोइले सपन देखुची लागुची सोइले सपन देखुची खाइले तंटीरे लागुची सोइले सपन देखुची देखो सर कौन अरे ये कौन एटा कौन एटा कौन से तो तंगर नर्तकी नृत्य करूछंती आज्ञा तमे एठे एमिते हलोज कोन एडा आज्ञा नाचो फेर नाच आ अरे एटा की प्रकार नाच एडा को नाचे जानि नहबी ना एटा तो देखिनु केबे काई कोठी ये ग्राइंडर नाचो माने आज्ञा जत्ते बेले वोल्टेज आसु जेरी हां एमा खाइले कंटीर लाखुची मासो बेडा जत्ते बेले वोल्टेज पळौची हां एमा खाइले कंटीर बस एरे कोन पेडा हबो एथरे मुको पेडा हबो हेला मांडिया पेडा हबो मु सबु आनिची चना पेडा हबो आनिची बुट पेडा हबो आनिची तोर कोन पेडिया कथा कह मोर गहम गहम पेडिबी देखिबा बुटो पेडिबी लंका सेटा हबोनी काई हबोनी सेटा पडिबो इमा बाहाघर हेला मासे धन न आसिले मोर पासे घर हेला मासे धन न आसिले मोर पासे धन बाहाघर हेला मासे न आसिले मोर पासे हे माडा कबाला चिठी देला धन रहिल के परी बंचीबी कह कि परी बंचीबी कह खाइले तंटीरे लागुची खाइले तंटीरे लागुची सोइले सपन देखुची खाइले तंटीरे लागुची अरे दीपक आज्ञा दीपक आज्ञा कौन हेची खसी गला की अरे तमे जो जिंस न पारे अरे कौन आप रे गोइठा मर जा हमको गोइठा मरे जा कहै दी रह ए वाले मो पे छाड़ियो मुको सुंगी मुकिया की कौन सुंगी दे कौन मत हमको कह कौन ता किछि हमको सुंगे दे अरे कोन हेची सारे कुदी देला मोर बिंदुची सुंगी देले ऊपर माटे सुंगी दे अरे ये कौन आगे सुंगी देला मो पीड़ा कमी जिवो एक कथा कोड सिखिलो मो घर तम घरे किए कहले मो बापा अरे सारे आपण विश्वास जीवेनी हमर गोटे हळ थिले हां बळद हळटे रखिछु आज्ञा सकाळू सकाळू पाला सारी की घर को जाईची बापा कहले पुओ टिके बळदोरा टे दांड करे बांधी दे भलो आज्ञा मो दिनिया रे गुहाल भितर पसी जाईची जेंते बळद को फिटे की धर के आसीची बळद थेला थेला कुती
କୁଦିଲା ବୋଲି ମୋ ଗୋଡ ଉପରେ ବଡ ଆଜ୍ଞା ବଳଦ ଯେତେବେଳେ କୁଦିଦେଲା ମୋ ବାପା କହିଲେ ଆରେ ପୁଅ ବାପା ବଳଦ ଯଦି କୁଦିଛି ବଳଦକୁ ଟିକେ ଶୁଙ୍ଗେଇ ଦେ ପିଡା ଭିଡି ନବ। ଆଚ୍ଛା ବାପା ଶୁଙ୍ଗେଇଲେ କୁ ଭଲ ହେଇଯିବ। ଆରେ ସେଇ କେ ପୁଅ ଶୁଙ୍ଗେଇଲା? ଆଚ୍ଛା ଯଦି ଝିଅ ପିଲାଟା ମୋ ଗୋଡ କୁଦିଛି କୁଦିଛି ମୁଁ ଝିଅ ପିଲାକୁ ଶୁଙ୍ଗେଇ ଦେଲେ ମୋ ଗୋଡ ପିଡା ହେଇଯିବ। ଆରେ ଦୀପକ ଭାଇ ବୋଲୋ ଗାଈ ଏବଂ ବଳଦଙ୍କର ଆଘ୍ରାଣ ଶକ୍ତି ଅଛି ସେମାନେ ଶୁଙ୍ଗିଲେ ଭଲ ହେଇଯାଏ। ଭଲ ହେଇଯିବ। କଣ ଇଏ କଣ ଗାଈ କି ବଳଦ? ଆଚ୍ଛା ସେଠି ସିନା ବଳଦ କୁଦିଲା ବଳଦକୁ ଶୁଙ୍ଗାଇଲି ହଁ ଏଥର ମଣିଷ କୁଦିଲା ମୁଁ କଣ ଷଣ୍ଢକୁ ଶୁଙ୍ଗାଇଲି? ଖାଇଲେ ତଣ୍ଟିରେ ଲାଗୁଛି ଶୋଇଲେ ସପନ ଦେଖୁଛି ଖାଇଲେ ତଣ୍ଟିରେ ଲାଗୁଛି ଶୋଇଲେ ସପନ ଦେଖୁଛି ଏ ମା ଅବଧାନ ଆସିଥିଲେ ହରି ମୁଣ୍ଡଲି ପକେଇ ଅବଧାନ ଆସିଥିଲେ ଖଡ଼ି ମୁଁ ଦେଲି ପକେଇ ଅବଧାନ ଆସିଥିଲେ ହରି ମୁଣ୍ଡଲି ପକେଇ ଏ ମା ଅବଧାନ ଆସିଥିଲେ ଖଡ଼ି ମୁଁ ଦେଲି କହିଲେ ଆସିବେ ବୋଲି ମୋର ମନକୁ ଦେଲେ ଭୁଲେଇ ଏ ମା କହିଲେ ଆସିବେ ବୋଲି ମୋର ମନକୁ ଦେଲେ ଭୁଲେଇ ଆସରଦାରେ ଖୁସି ହୋଇ ଖୁସି ହୋଇ ଆସରଦାରେ ଖୁସି ହୋଇ ଖୁସି ହୋଇ ଏ ମୁଁ ଚାଉଳ ଦିଶେରେ ଦେଇଛି ମା ଖାଇଲେ ତଣ୍ଟିରେ ଲାଗୁଛି ଶୋଇଲେ ସପନ ଦେଖୁଛି ଖାଇଲେ ତଣ୍ଟିରେ ଲାଗୁଛି ଶୋଇଲେ ସପନ ଦେଖୁଛି ଖାଇଲେ ତଣ୍ଟିରେ ଲାଗୁଛି ଶୋଇଲେ ସପନ ଦେଖୁଛି